जय जोहार संगवारी हो। जेन दिन के सब्बो झन ला इंतजार रहिस हवय, वो दिन आज आ चुके हवय। मुख्यमंत्री साय के मंत्रिमंडल आज लगभग पूरा हो चुके हवय। 13 दिसंबर के मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी अउ उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा जी ह शपथ ले रहिस हवय। तब ले लेके आज तक किसम किसम के कयास लगाए जात रहिस हवय कि मंत्रिमंडल में एला जगह मिलही, ओला जगह मिलही। रोज कोनो नवा विधायक ह मंत्री बनाए जाए, रोज कोनो मंत्री ला विधायक बनाए जाए। तो सब किसम किसम के कयास आज थम चुके हवय, काबर कि आज लगभग मंत्रिमंडल पूरा हो गए हवय। 10 में से नौ मंत्री आज शपथ ले हवय, एक झन ला भी बचा के रखे हवय, ताकि कोनो रूठय या कोनो अउ समीकरण ला बाद में बनाए ल पड़त हवय, तो ओला बनाए जाही। तो वो नौ मंत्री में नौ झन में से पांच झन ऐसे हवय, जेमन ह पहली बार मंत्री बनत हवय, अउ चार झन ऐसे हवय, जेमन दूसरा, तीसरा या चौथा बार मंत्री बनत हवय। तो यही ला किथे नवा अउ पुराना चेहरा के मिंझरा, जेकर बात पहली भी भाजपा के मन करत रहिस हवय, नवा अउ पुराना चेहरा ला मिला जुला के हमन मंत्रिमंडल बनाबो कहि के। एकर माध्यम ले भाजपा ह एक दूसरा पीढ़ी भी नेता मन के तैयार करे के कोशिश करत हवय, काबर कि पुराना नेता मन ह बिक्कट पुराना हो गए हवय, काकरो उमर हो गए हवय, कोनो एकदम वृद्ध हो गए हवय, तो वो सब समीकरण ले एमा साधे के कोशिश करत हवय। तो नौ झन मंत्री कोन कोन हरय, तेमन ला जानथन आज के वीडियो में विस्तार ले। तो सबले पहली नाम आथे बृजमोहन अग्रवाल जी के। रायपुर दक्षिण ले विधायक हरय, लगातार आठ बार ले जीतत हवय वो विधानसभा ले, अउ आठों बार अलग-अलग प्रत्याशी ला हराए हवय। ए दारी भी सबले ज्यादा वोट ले जीतने वाला विधायक हरय बृजमोहन अग्रवाल जी हा। भाजपा के चार बार सरकार बनत हो गया, अउ चारों बार मंत्री बने हवय, तो सबले अनुभवी मंत्री के रूप में रही बृजमोहन अग्रवाल जी हा। बृजमोहन अग्रवाल जी ला कुशल रणनीतिकार माने जाथे अउ सबले अनुभवी नेता के रूप यह मंत्रिमंडल में रही। दूसरा नाम हरय रामविचार नेताम जी के। सरगुजा संभाग के रामानुजगंज ले विधायक हवय, आदिवासी चेहरा माने जाथे अउ पहली भी मंत्री अउ राज्यसभा सांसद रही चुके हवय, ते हिसाब ले ये भी बड़का नाम हो गए। तीसर नाम हवय दयालदास बघेल। गुरु रुद्र कुमार ला हरा के नवागढ़ सीट ले विधानसभा में पहुंचे हवय। समर्थक मन एला डीडी बघेल के नाम में भी जानथे। बिक्कट लंबा समय ले राजनीति में सक्रिय हवय। सतनामी समाज के बड़का नेता के रूप में एला जाने जाथे। चौथा नाम हरय, बड़का नाम हरय यहू ह केदार कश्यप। स्वर्गीय बलिराम कश्यप जी के पुत्र होथे। नारायणपुर विधानसभा ले विधायक हवय। पहली भी रमन सरकार में स्कूल शिक्षा मंत्रालय ला संभाल चुके हवय। त ये हिसाब में आदिवासी मन ला साधे बर यहू एक ठक बड़का चेहरा होथे। चौथा नाम हरय, जे बिक्कट चर्चित नाम हरय। अउ बिक्कट चर्चित नाम ये वजह से भी कहात हवन हमन, काबर कि एक समय में एला मुख्यमंत्री पद के दावेदार माने जात रहिस हवय, वो हरय ओपी चौधरी जी। ओपी चौधरी पूर्व आईएएस हरय, वो अभी रायगढ़ विधानसभा ले विधायक हवय। युवा मन के बीच बिक्कट चहिता हवय ओपी चौधरी जी हा। छठवां नाम हरय श्याम बिहारी जायसवाल। सरगुजा संभाग ले मनेंद्रगढ़ विधानसभा ले दूसरा बार के विधायक, कलार समाज ले आथे, ते नाम से सामाजिक समीकरण के रूप म महत्वपूर्ण नियुक्ति माने जात हवय श्याम बिहारी जायसवाल जी के ला। सातवां नाम हरय लक्ष्मी राजवाड़े, सबसे महत्वपूर्ण नाम माने जात हवय। बिक्कट झन ला पछाड़ के एहा आगू आए हवय मंत्रिमंडल के सूची म, अउ वो भी सबसे कम उम्र के मंत्री, जे ह पूरा मंत्रिमंडल म रही। मात्र 31 साल के उम्र म मंत्रिमंडल म शामिल होत हवय। रजवाड़े समाज के प्रतिनिधि के रूप म रही लक्ष्मी राजवाड़े ह, अउ लता उसेंडी, रेणुका सिंह ला पछाड़त हुए एकर नाम ला आगे करे गए हवय। आठवां नाम हरय लखनलाल देवांगन। बड़े मंत्री ला हराए हवय कोरबा विधानसभा ले जयसिंह अग्रवाल ला, ते नाम से लखनलाल देवांगन जी के कद बाढ़ गए हवय। देवांगन समाज ला साधे के भी कोशिश करे गए हवय एकर माध्यम ले। अउ नौवां नाम होथे टंकराम वर्मा जी के। कुर्मी समाज ले आथे, सामाजिक समीकरण ले बिक्कट महत्वपूर्ण नियुक्ति हरय, काबर कि पहली कुर्मी समाज ले मुख्यमंत्री होवत रहिस हवय, ए दरी कुर्मी समाज ले एके झन मंत्री मंत्रिमंडल में हवय, अउ पहली तीन-तीन झन मंत्री के पीए रह चुके हवय, आज कोनो मंत्री के समकक्ष बैठने वाला हवय, त बिक्कट महत्वपूर्ण नियुक्ति होथे यहू ह। अगर संभागवार देखे जाए, रायपुर संभाग ले दू मंत्री बृजमोहन अग्रवाल अउ टंकराम वर्मा जी, बिलासपुर संभाग ले दो मंत्री ओपी चौधरी अउ लखनलाल देवांगन जी, सरगुजा संभाग ले तीन मंत्री सबले ज्यादा लक्ष्मी राजवाड़े, रामविचार नेताम अउ श्याम बिहारी जायसवाल। दुर्ग संभाग ले केवल एक मंत्री आवत हवय, वो हरय दयालदास बघेल जी। ओकर बाद बस्तर संभाग ले भी सिर्फ एक मंत्री हवय, केदार कश्यप जी। त भाजपा ह मंत्रिमंडल के विस्तार ले सामाजिक के साथ-साथ क्षेत्रीय समीकरण ल साधे के बिक्कट बढ़िया कोशिश करे हवय। अउ आगे हर एक मंत्री के बारे में विस्तार ले हमर अउ वीडियो आत हवय हमर चैनल में, तेला जरूर देखू संगवारी हो। अतके के साथ हमन ह फिर मिलबो ठिहा छत्तीसगढ़ में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।